तोनी के ना लिया के जेबू से नहीं चले तो हम ही जहर माहौर खा के रह जाइम, लेकिन हई दिन भर पिए वाला मरद पे ना हम 1 मिनट नहीं रह सकत। आई केकर हो गइल ऐसन मरद रे, इनकर पियले खइले से लइका फेंका नहीं खे होते, तब का दिन भर गांजा मरबे हई मरियन तो लइका फेंका हो जाई। 3 साल हो गइल लइला ये सुनत अब सुधरियन तब सुधरियन सुधर गइल नु। हम देख मैं कह देता नहीं हम मर बिला जाइम सोच ले, लेकिन हम एक घर में एक क्षण ना रहम। का कहला हवे सास ससुर तो हम सास ससुर पे रहे एलबी, सास ससुर बढ़िया बावन तो का कहता है रे आई नतिया आई का कहता है कि पियर में अपना रहबे हैं तारा से इज्जत ले कहता नहीं ठीक बा कि हमरा के छोड़ दो, तलाक दे दो, हमारा नहीं रहे के तारा पे तो नहीं कहता है ये का चौथा तड़े जो ओ जो रहिए भैया पापा ना तारा के कहते नु हमरा के चुपचाप तलाक दे दो। हम पे तलाक दी रे, तू हे जाके तलाक दे हेलो आ तोरा जा मन कर बता जा कर अपन उजे रह के करी है ए जे तो नटंगी ना चलतो रह जा पिए ओकरा मरहत पे ना रहब। दिमाग मत जराव, कह दे तनी जान जी हो जब घचोरे का रहता बियाह शादी ना कइले रहत, अकेल में छकेल मारत अपन भौजैया मैया संगे रहत। आ तोरे घचोरा है त काहे बियाह कइली से तू हे जा को जे घचोरवा आवा एथी कर हेलो घाचा खता कइले बाड़ी इटवा उठा के मार देब अभी मारी के दे मार दे मोबाइल चला के नखिए कोई फुट फाट जान जाई ह हां सब हु ये कुदारी में दे देबे छेपनो और सब बराबर होई ना का आंख सब का होइयो माई हमारे को दो में तू हो जाता इ नतिया हमर जियाता भर में हमरा के नहीं के कब नतिया कहिए जाए बेरा में बढ़िया सब तरह नतीजा कदम बढ़िया ले आओ त तू ना निमन से रह बना हमरा के छोड़ा बा तो तू का चाहता हो मैंने का हमारे करत के बानी हम साथी संगति तन दारू पिया देलो सब परब त्योहार के दिन में त का रोज पिया तनी हम ना का महुआनी का पिया तनी महुआनी रोज पिया तनी हम अरे कभी कभार मिल गुल त मिल काहे कहता नहीं कि चलो हमरा के देखा दो लइका फेंका नहीं के दवाई करा दो कि काहे नहीं के होता त ई बतिया नहीं के तारा 80 रुपए दारू पिए खाती हो जाता रोज 180 रुपए का फ्रूटी मिलता लेकर रोज मार लेता वो लइका में देखा त लइका हो जाई डॉक्टरवे कहती हम सब त ई सब नतिया ना सब ई सरकार के कइले बाटे ई दारू कहत रहन जा कि नीतीश की मोदी दारू बंद कर देलन जा सरकार ठीक कइले बा दारूए बा त लोग ढेर लोग जियता ना तो तलहंडा पे चली थी लोग यानी जी हो सरकार के दोष देता रही अपन दोष देते नहीं सरकार दोष देता रही सरकार चाहे कोलम तरह का मन बिगाड़ कर रखले बा हम को बने रहब सुन ल तारा पे अब की हाली त तलाक लेइए के रहम त लेइए के रहब ना त एमे घर में तू ही जी ना त हम ही जहर मार खा के मर जाइब, हम ये बिला जाइब तू हां मारे तेरा मन करता हैं तो मुआ दी हम मुआ दी हैं अजी दीदी मुआ दी हैं ओई तो मुआ दी बाबा का जी देर बबुआ हैं ई सब का करता नहीं जा नतिया जब होके के बताने होता और क्या होता का हो कने हैं कोबले कहती कि मुत्ती के बारे तो सब एक हाथ पे रह जा हमरा नहीं के रह के जा हम मर जाइम देखम जा हमरा के तलाक ना देम जा तो आई कहत रही रहुआ कि जाए दो हमनी के तारा के कुछ नहीं की जानू बोलत बेसात हम रहुआ सब पे रहम आई आज गोले हमरा के दुगो बाल बच्चा भगवान दे देले रहता निम रहता तो गंजड़ी बंगड़ी से बियाह करा के हमरा के बांट देनी जा रहुआ सब ना बताइनी जाऊ गरी हो बेटा वो तोहरो मत्ती भरा नहीं सन कइले रहता हो का भई रहता तहरा हैं हम भूख खइले बानी है सब मन भकुआई रहता ई का कहते तो पहले पूछो का कहती तू सनम कोलू का कहते दारू पी के रोज रहता का क्या मैं बाबू दारू तो तेरा हमरा पिए के पी के बता ना कही हैं काहे ना पियब मरद धर को हम मेरारू का है कि दारू ना पी हम जब जाना तो कि मेरा हनु के हमरा दारू से नफरत बता काहे हम पी के आइम हैं अपन गलती कहत बा तू देखो जब नफरत बात होने अलगे बिछा के सुतो हम सुतम पलंग पर नीचे सुतो 4 दिन घर में गांजा पियो तवन ठीक नु तू समझे वाला नहीं ख चल जा बाहर जा वो लगल वही छे भौजी हैं चले से बतान जा 12 बजे रतियो खानी 4 टाइम देखत रहतन मोबाइल में कब बजता पी लेतावन भौजी आ गोली तो का करता तोर लेकर मेरा हई हेता ना हई दारू हई हे हईसन दारू ले के रखले रहता वा हैं नहीं खे हम ढोढ़ा मंगरू ना है कि बहुआनी पियब ये चल हट हने हट कदम का तहरा उठू में भई रहता दिमाग में हैं
काहे हमरा के ना भेजम जा हम कुछ हमरा से संविधान करी जा ना तो हम मर जाइम कट के जाए दो जान जाई मरद पी के वाला संत तो नरम रह जाला ना तो गंगा पार को दे में करा के हो त जाना तनी कि नहीं अभी हमरा के भैया से हमनु तुरंत नदी गढ़ा में हेलवावे लागम ओखो मंजल बनी त ज्यादा कने होता ना डटनी उटनी ना चुप रह मैं सो के रही पहिले ना पियत रहनी बेटवा के लट धरा गइल बाटे ओसन ओसन बेटवा संगे रहतवन ढरगी देता वसन गाय भैंसा उनके मुंह में ढरगी देता वसन ज्यादा दिल गावे जाता नहीं सब तलाक तो हम तहरा पर ना देखा सिंधोरा एक बार आवेला बार बार ना आवेला जनलू आज जैसन मर्दा बावन कोयला कल हीरा हो जाई हन ठीक ना होई हन के कहल बा कि पाकल घाव कब बढ़िया ना होला ओकर पर दवाई मालिश होई त सब ठीक हो जाई डॉक्टर काहे खातिर बनावल बाटे जब जब गावे जाता ही पूछत आई जन तोर लइका पैका भइल बा त कैसे कहीं कि नहीं के भइल गांजा दारू पिए वाला से लइका पैका होता हां यो बतिया ठीक है कहत त अभी कुछ नहीं के भइल बाल बच्चा त बियाह शादी हमर हो जाई कहीं दुगो बाल बच्चा हो जाई ऐसन त होई हमर कहीं बियाहवा इतनी के जिंदगी बाकी अकेले काट ले हम बात बतियले बनी रहूगा मत हमारी रही त तार बड़ को भैया ऐसे ही करत रहन मगर रहत वो छोड़ा देनी हम दवाई दे दे के इहो छोड़ा दी जाई जानते बाड़ू के आदमी दरुइया इनका के छोड़ावे खातिर दवाई लावत जइता त उठू कर देता मानु जान नु गेल बड़न कि कैसन गम अकेला ये चलते न आदमी नहीं खन देते हैं उठा रो मत चला दे बर्बाद करबू कितना सरदा रहे कि चल बियाह होता कौनो लइका से ऐसे ना बतियाई नी ना तो हम काल को ले ऊंच नीच कर देती ना तो कही त दिवे कि बात कोई ई सब ना पका जाला पागल हो समझदार घर के बाड़ू पढ़ल लिखल बाड़ू चला उठा चला इज्जत होला जाए ऐसे इज्जत पे मरत है जाए ना तो हमारो पी के डरामा करे आवेला उ दारू पिए तो नु तो अमीर होई चिन पी के इनका के दिखा देती कि हम पैसा मेरा होई चला घर में चला हम कह देते हम ना रह हमरा के तलाक चाहिए करले ई सब ना करा चला सब कोई के मरद पिएला सन एक बार ठीक हो जी हनु आइयो बेटवा के रहन एने बीच बहुत खराब होखल जाता कहीं कहीं जातवन त एक घोट मार के आ जातवन मेरे हनु जवना घर में पियले खइले नहीं खसन बाप भाई त उ खिसेबे नु करी चला हो मान धो दी पतोही बाइसन त सुतले न बाइसन मान धो के ध देब त खाए पानी सर से करा होई चूल्हा में आगे जोराई का रे बाबू केने बाए रे का करता रे आवे जे जातनी बर्तन में जे बर्तन खाली आवतनी भातावा लगता कि सब खत्म हो गइल बा तनिए सब बड़े मान के ध देही ले जाके का करता रे का कहते जन कहे के तने आव हेने साफ साफ कहू बताओ बाप रे बाप कोनी 400 रुपया दे हां 400 रुपया 400 रुपया 400 रुपया का करबे रे बा अरे जा तन जब बारात तो पैसा ना पैसा तो पकड़ ना तो कैसे अब जाई बाराती जाते तो पैसा का करबे बस गाड़ी लेके जाते बहन जा आ जा बाराती में चल जेबे तो जी खाए पिए के मिलेबे करी वो तो बुझाते बाकी सब सुविधा तो का करबे पैसा अब मान ले सुतला में कब हम समय में सुत गोई नहीं हां लेट हो गेल हमारा तब अब गाड़ी चल तो फिर हम आई कैसे हां तो पी खा लेबे तो सुतबे ना सुतला में लेट हो गइल हमारा आता एगो जो पैसा मांगनु तो पिए वाला बात ला देबे कि पियबे हई करबे हौ करबे हां तो जाना तनी पैसा मांगत हो यही खातिर कि नाच में नाचा में नचनिया पर उड़ाई ले जाके देखाई कि बड़ी हमारा भी पैसा बड़ी कि जो का प्रमोशन गाड़ी से मैं तो दे बता दे ना तो छोड़ हम क्या करब ना ले जाई देबे ना हम पैसा ना देम सब चीज के साधन उ देलाई बन बस गाड़ी जाते बैसन तब कोची के पैसा 200 दे 200 दे ठीक बा तोरा के देम पैसा बाकी एगो शर्त बा हमर सुन ले का जई है ना त नाच गाना होला ना त देखिए हिसाबे से अपन रहिए करिए ओमे गोलियो बंदूक चलेला अभी नहीं कस जानत तारा की जो को माने अब दुआरे पर याद लगे तो गोली को बंदूक के कहां से सवाल आ गई गोदी बंदूक चल रहा समियाना में गोली ना चलेला नहीं को देखले धड़ धड़ गोली चलेला खुशी में छोड़ेला ना आदमी एगो चोप ध के बैठ जाई आराम से दुल्हा के पीछे आराम से देखो मैं नींद लागी तो सूतम ना तम घरे आई हम सब लोग फोन ना जानी ना नींद लागा तो सूतम ना सूते के मतलब सूत मत जाइए ना हाफे नहीं ने हां नहीं तो छोड़ छाड़ के आ सारा बाराती चल गया तू रह जेबे ओइ जगह हो नहीं गोड़ मत तो खुलाओ दे पैसा बा आ कार तू बिना पैसा ले हमर जीव जान ना छोड़बे कार पैसा पे एकदम लइका पड़ गइल बा दादा ई बात हां खाली लड़का के मन बिगाड़त रहा पैसा दे दे आ घर में लड़की देखत हो जा तो हो छोटकी भौजी मार रोवा ताड़ी बाप रे ऐसा रोवा ताड़ी कि गांव के लोग जुटी जा बुझा त कोई मरल बाटे
तू कह रवतिया ओकरा इहे नतिया के करदानी होई जरूर हाँ, इहे नतिया करदानी कुछ होई। बोलले कइलो का करदानी चाहे होई? मरले हो कि पी खा के हां तो तहार आदत से लाचार बड़ा तू एकदम छोड़बे ना करब लाचार बने काम बनी काला चार बनी तो बताओ ना देख हाँ। ओकरा के तू दिखाओ जाना नक नकाओ जान जल ना तू का कहत तनी हिया? अपना पिए खाए पर तू कंट्रोल कर हम कह देतन तोरा यही पे मांगे तोरा पैसा के पैसा दे हम जातनी बरियाती जो, 1 रुपया ना मिली तोरा के काम कर अब हे देखे ने? तारा दिमाग काम करत तो हां जोश में होश खो बैठा तारा मैंने का करी हम बता ना तू बता तो सलाह दे तो नहीं का ये करी कमाओ करबा ना त एक दिन जेल के रोटी जाके खइबो जानला अपन त आगवाले जेबो कर पीछे वाला हमनियो के ले जेबा हम अपने तो बियाह शादी कइले लेला हम तो सही कुंवारे रह जाए के हमर से बियाह शादी कर जेल में गइल बा डोली के कहार का हो कि पीछे पीछे तू हो जाइबू हैं जा जा काम कर जा भाव मत बनाओ जा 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 मतलब तू अपन मनमानी करबा ना सुधरबा मेहरानू ने डहकती जाके हमारे ओसो सुंदर मेहरान तारे के खोजलो पे मिली जो चुप कराओ तू पियो का कहबे तू देख ले छनटवा है दे दे तोर के यही पति कथी हवावा तारा तब हाँ। कहतानी बहिनो के लजाग बहिन कहती हमरा के मेहर तो कहते भी बहिनियो कहती तोरा ला निकला भाई के सामने मुंह लड़ाओ तड़े कौन लाज हैं कर हां जो काम कर जो पी के आ घर में बहिन जवान बियाह पड़ रहत तो ओकरा असर का पड़ी दिन रात गिरा रहत हम होसे ठेकान नहीं के रहत अरे का बन भराइल बा रे अच्छा तू ये बताओ कि हम कौन गलती करतनी हम घर में कौन ऐसा माने हम अब एक बार से बड़ा गलती कर दे बताओ कहबा का हो गइल माने हम एक दिन पी के आ गइल त हमारा हमार पियकड़ में नाम हो गइल कि फलना पिए त फलना पिए त वो काल पिया रोज रोज ड्रामा करबन तब नौकरी करो। के रुपया कमाता तो हम रोज का पिए तनी हम रोज पिए तनी एक दिन पियर का देखले बाई तो भन भनाइल बाई ही लुरिया लछन पे तार सास ससुर तारा के बोलावे लगा हाँ। ससुराल में कोई पूछो ना कर हाँ, सास ससुर के- पिया ना हाँ। तारा पे का कर उल्टी का है हमू सारी के मुंह में मुती ना उल्टी कर त मुंह मुत मत दे हम का कहियो बक तारा से बतियाल बेकार बाटे आगे ना जाके मौके बतियाओ पे खाया अपन, का? आइल बड़ी ए जमान थारा बने जे सिखावे हमरा के दारू पीले पर हई करता अभी कहां अभी जा तनी यही बात तो पी के आइब आ तब लोग भग काम बढ़िया से मन कर टुपना चौधरी घर में वो टुपना आवता नहीं हो भाई बढ़िया से इनके धरा तनी नहर के गाड़ी पचपजी या तिवारी बस नू तो इहो सिराइए जाइए पी खता हो दाज का भइल कुछ भइल का करना ऐसन मरद होके लसन आई जबे न तबे आके मारे जाए दो, लगता कने आ। न त ऐसे तैसे बोल लगता अकाला पे तलाक दे दो त रहू सब हमरा के रोकत जा 3 साल ले हम ये बात सुनत आवतनी जाए द कनिया हम बानी नु हम बानी रहू बताई ये कने- कतना दिन रहू सब जिए एकने जाय द सहल जला ठीक बा मान के चले के मर्द कैसनो रही तो ओकरा के सुधारे के अपना नु हाथ में बढ़िए ओकरा के धीरे धीरे खुद सुधार जे धीरे कातना धीरे सुधारी कातना सुधारी जी उनकरा के तनी हम सुधार तनी आई रउआ पैदा कर दिन त रउआ कहले में नहीं खन त हमरा में ले आइल बड़न का कि हमर बात सुनियन एकने देखो ऐसन बात नहीं खे समांग तार बियाह शादी हो गई बड़ी ओकरा से जब तू चाहबू तो धीरे धीरे तू चाचा दारू पियो तड़न नतिया सही में ठीक है ना कहती है कने इति जी लाइकवा बेकरा सब हाँ? समझ में आवता नतिया के पिया लेकर छूटे के ना छूटे ओकर उहे भोजन हो गई बका हमरा तो बुझाते नहीं के पिया करावा के दोसरा के लइकन के बाल बच्चा हाँ? के हम कपड़ा लाता फीचा तनी काहे हमार शौक ना हो कि हमारा अपन देहिया के होइता स तो कनी के करती केनियो से आइता स तो माई माई कहता स हमरा के एक कने जाय त चुप रह मत रह अपन नु घर हड़े अपन दुआर हड़े कने आ कही मत जाइया छो के हई घर दुआर हमनी के बड़ा नमहसी हो के एक कने आ जनलू कहीं सन के देखा ना ओकर लइके बात ना पिए ला खाला पिया कर त ओकर मौगी छो के भाग लिया त ओकर पतो हिया चल गेलिया एक कने आ जइया से उतारनी हम कोई के सब कोई के सुख जानली लेकिन औरत के सुख ना जाननी जाय दा एक दिन हमनियो के दुख सहाले बन जा दुख आवे लगे धीरे धीरे कोहर जाई जरूरी ना बाटे हां रउआ माजी तनी गलती बाटे कि रउआ जाके देवर बाबा के नहीं डांटत ठीक नु अलोता बैठा के समझाई कि हां रे तू का चाहत बे कौन से दिल में तोर लागल बा कि ऐसे घर में ड्रामा कइले बाबे अरे ना एक कने आ दिल में रुकी कवन कही कि कने गोड़ हाथ के लंगड़ बिया करिए बिया उनका पसंद नहीं है जमाल पता जब चढ़ा रहे तो सब कोई कहे आई हो दादा मोछू के पत्तो नुआ उतरी एक पीस बिया जमाल पर कने चढ़ल बा या तबे गांव में बवाल हो गइल सब कोई व्हाट्सएप पे फेसबुक इंस्टा भेज देले बा अपना अपना घरे हमारा सुंदर आई के चलते ना जानी हमारे गांव में बहुत लड़का हमारे से बोलत रहा लेकिन हम कौनो से ना बोलत रही ये खाली सोचत नहीं है हमार बहुत अच्छा दूल्हा मिली तो उनकर के प्यार करम मानम त एक कने आ ई कुल नहीं करे के सब ठीक हो जी कने आ
सब समय आइला के बाद में सुधर जाई नतिया के ओकरो के सही में मार के हमरा गोरा हाथ छटकावे के पड़ी बुझा गेली छटकावे जुगत बार के कुछ छटका दिए ना बेटा हमारा चलते उनका के मत मारी जा हम ही चल जाता नहीं अपना गाँव में तलाक हमरा के दिवा ना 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 ये कन्या नहीं खे जाए के जानता आज कह देन मैं अपन भाई वाले आज कह देन तो इनका के मार के मुआ दिए सन लेकिन हमारे गुने चुप बाओ सन जन्नी समझा बड़ा की समझावे जानलू ससुरा के बात ना कह जाला नैहर में अरे तहारा त तनिए दुख बाटे कतना कतना बढ़िया बढ़िया घर के लइकिन के दुख होला तारा भी त घरवा में एबो करेलन बोलेलन बतियावेलन एगो है ना कमिया करता कोनो त मरद मेहरानू से दूरी बना के रहेला सन बोलबो ना करलसन तकबो ना करलसन त बताव वो कैसे मेहरानू घर में रहत ऐसन हैं काची जी के सुख बाजी दीदी आई बताई तो काहे होते होते राउर बाल बच्चा उगला सन हमार शौक नहीं है कि हमार बाल बच्चा होइता सन हमार के माई कहता सन हां सबक के करत ना लागेला कि हमरो तन से एगो लइका चाहे लइकी कतना बढ़िया ले सोचले रही कि सिलाई सीखले बनी लइका पे का होइए सुन दो कनी के अपने से कुर्ता सी पे नाई लंगोटी कनी के बनाई जाए त का करबू सोचल काम कबो नहीं करना होई अगर भगवान के देल रहे भौजी के लइका होत रहन त भैया कनी के पैम्पर्स खरीद के हॉगीज खरीद के लेवत रहन हमार कतना ठीक लागत रहे तब वो नतिया ले कतना बढ़िया हमर पतोहिए नु निक बिया हो हां खास करके ई बतिया कुली उ नतिया सोचित त कतना निक लागी त घर में तरावा हेजिगो बैठ के का करतानी ड्रामा देखतानी जाई बेटा भी बैठा के समझाई हुई कि हर भड़वा तोरा का चाही मेरा नु पसंद नहीं खे हां तब पसंद नहीं की तो कह दे जा हम तो कहते बनी एक शब्द में हमरा के तलाक चाहिए ना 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 कने हमारे घर छोड़ के देखा जेबू ना त सोचबू कि अनकर घर जाम त हैप्पी करावा के छो के बड़ी सुख पाई एक कने ना जाने के एकरो ले बेसी तहारा दुख मिले लगी त का करबू गलती कहता नहीं बड़की त कह तू ही त करी कि ना करी मगर घर के लोग उतना ताना मारी ऐसन काहे के करबू कने आ जाई रउआ जा तनी हम ओकरा के डांट में समझाई त फिर तू जी का तहने दारू पिए तवन कहतई ऐसा ऐसा बात बाकी ना सोचे एक कने ना त सब पतरी कहाए लगबो तने खाती कह दी हमरा के तलाक दे देवे पागल हड़ू। के करा पर माई चली जा हमरा के दवाइयो सुई कराई जा लइका पैका हो माला वाला पहन के रहा चूड़ा चूड़ी लिपस्टिक कैसे उतार देलू के करा खाती सिंगार करी जब हमरा कोई होइला ही नहीं के आगे पीछे पागल हड़ू तू कइले बड़ू रोवा त गइली ना माजी समझावे खातिर हम जाता नहीं ठीक बाटे आ तू रोवा गावा मत लेकिन कुछ कही हमारा बूढ़ी पे यकीन नहीं के त खुद है आप भाई जी त का समझाइए जाता नहीं हां हम साथवा में जाता नहीं आ तू ना तक सुना है ने घर में रोवा गावा मत तहरे चलते अभी हाड़ी में के खाना केहू नहीं के घर में खइले जनलू का ना खइला ना खइला के जन कटोरा में लेके कहां गइल हवन हम जाता नहीं बुढ़िया समझावते कि का करतई बार बार समझावत है कि हम भाई बियाह भइल बा मरद पेनु कि सास ससुर पे रहे खातिर आई कैसे हमें घर में रहत नहीं हम ही जानत नहीं बोले आओ वाह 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 आओ 10 रुपये ले 10 रुपये आओ नीचे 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 वाइट समयाना चोरी नावे आओ रानी आओ करे ना सुता नतिया का करता रे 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 उठ के बैठ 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 घर में रोती जगत छछनतिया रे आ तू हेज गया के पिक बैठ बैठ उठ के बैठ उठ के बैठ उठ के बैठ उठ के बैठ तू का चाहत रे घर ना चला देबे हमारे का लोग से फाड़ देले भाई हमार तू हम सपना का बढ़िया देखत रहे ना से तो फट गइले तोरा के तबिन कह गोरवा तू बैठा दे समझ लू लंगर कर दे हम कहता ना निक हमारे पतो है मिलल बिया कि बाप रे बाप हमारा सारा खानदान बुनियाद ताक के बारे में सोचते रहे तोरा दिमाग में नहीं रे हमारा सबक नहीं रे कि हम नाती पुता बैठ के दुआरी पर खेलैती तनकी त माने सबक माने का हम पूरा ही बे हां त के पूरा रे तू बिया तोरा से बिया करे में जा रे आ तोरा पयाल बिया तो गांव घर के लोग पूरा खाती नहीं रे का करी हम त माने अपन जारी कोई नहीं बानी अब लइके उतले के त का हो गई माने तो फिर पियल खाली छोड़बे कि ना छोड़बे ना छोड़ो तिस काहे के पिया फायदा करी फायदा ना करी का फायदा करी 400 रुपया मंगनी होती बराती जे दिल्ली से काय खाते पिया खाते हम घोटे घोटे खाते कमाई के नहीं खेना तो रुपया घर में नून रहता तो रोटी ना तेल रहता तो मर जाई ना ना वो नहीं खेलो कते करा वो काहे के लौकी शर्म कर कि बेटी जवान पढ़ल जे ओकर बियाह शादी होई कि ना होई आगे भविष्य बनी कि ना बनी हैं पढ़ाई लिखाई के छोड़ाइए देला जा हमरा से माने पढ़ के का तू एथी का बन तू हैं डीएम बनी तू काहे? यहां की चूल्हा फूके तो पढ़ ली तो तू पी के का करत रे हम तोरा पूछत पी के का करत रे तू बता ना देख बार-बार बेलना मुंह में मत घुसा हमरा के भैया पियल ना छोड़बा
सुना त भाग जाए लइका कोनो लेके जानला सुनत नहीं लागत ना आवे नहीं खा रचा दादा सारा इज्जत बन जाई जो मुंह देखा लिया, मुंह देखा लिया, जो लगे तो भाग जो भाग जो भाग जो पियाला के आगा बहिन चिन्हतिया हो का पिए लगा रे हां हैं मन भाग जाई हम हां जो कैसे भर मुंह एकर सफर तारे भाग देख हां उड़िया पे लेके लगा पे रे कैसे तारे सफर जाता रे जौन तिलक बाची ओइसन मेरा ना ओइसन मेरा तारा के खोजलो अगरबत्ती लेके खोजबा ना तब ना मिली हां बता सीता नियन अरे बचिया सीता नियन कितना निक पतो हम मिला बेकर करम में बुझाता के दिमाग में कंफ्यूजन भर गया हम का मानी भविष्य लेखा का कि कुंभकर्ण लेखा बानी तो सीता नियन ओकरा जानत रे सीता नियन ओकरा के इज्जत देते रे बियाह के लिए क दिन होता अभी साल ना 2 वर्ष 3 वर्ष होता तो मान ले कि हमार नसीब हमको नसीब में होई तो जरूरे होई लड़का हैं अभी का देरी बा घरे दुआरे रहे लाई बताओ ना मौगी के टाइम देबे ल का टाइम ठीक है के बहरी रहेला खाली। गोड़ कामी सी हम साथी संगति में टाइम पास करत रही कहे ले बात बहिना के ई बेटौआ के आदमी समझावत दम नु पाक गइल बा वन हां गइल बा रउआ के ई बताई कोनो लड़की पसंद बैसन हैं हमरा जन भइल बजन पूरा करबू बोल पोछ बड़ा के ई कुल बात कारल पूरा नहीं थे तो बताई हैं? अब कहम कि हमरा भी हाई हो करत करा में हां तो का पूरा नहीं होइल बताई हमरा धीरे ले महाराज जी भरता कैसे करता हां चलो फिर चलो कॉल पर बाद में कहम तरह से बात अभी ना बाद में होई बात हां ए जे लोग बात सारा 60 वर्ष को होई तो तब जाके लड़का फैका होता हमरा तो 4-5 वर्ष भइल बता कौन कुताई वाला बात बा अच्छा ये बता तो चली जा जी हमरा से बताइम तो हमरा उहा सबसे बतावतनी आ बेटा महाजला ना बतैला तो तू अपने बारे में समझियो अब इहे उपाय हो बचल बटे हाँ। भैया के बोलाई आ दोनों डायना मार के तुड़वाई बहुत बढ़िया तू कहत है बा कि ई देखो तना बिना ई 2 बार बड़ी हमरा सोचत हनी कि घरवा से बहरी चल जाए दूसरा कर बियाह हो जाओ हां इज्जत बाकी ना हमनियो के ना बकिया नहीं में के कर भइल बा तू को बियाह अच्छा ई बताओ कि हमरा कहते हैं बधाई जाके घास गड़ मौगी के अपना कहता नहीं हम माने कभी कभार पी के हम आइयो कोई नहीं तो हमरा काहे बमक देती है काहे नती है कहला कहती है हम पी के चुपचाप सुता नहीं तो काहे उसका होती है मां ये जी बड़ी मन तक ये में धरा दी पी पी के में रहनु ते में रहनु ना खिसियाई पर लेना बेला में मोट बेला ना पीड़ दे के बोलते जाता था हई लड़किया के कहत ना कि भाग जो तो ई क्या कहते कि हम दोसर भातार कर ले ई क्या कहती है बहिन तोरा ले कहत रे बोला तो हुर दे दे धके कोस ते मुहावा में हई दूसर भतार करके कहले काला ना से कहता नहीं हम कहले हनी कि कमायन जा कुछ करियन जा है ना तो बियाह शादी ना कर जा हम भाग जी तो ठीक बटे जो भाग देख लो। जो हमरा जरा बदला समझ कर सो देखा अगर मुंह ले कैसे निकला था भर मुंह ज्यादा लड़के करावे के शौक बानो लड़का तो 200 भेज 200 कर और नजर हो पर रही और लड़का होई तो याद जाए जो हां जा सो एकर के बियाह कर एकर मार के गोड़ हाथ तुरवा दे बड़का के बोला के बड़के हम तोरा से कह देते चढ़ावा लटे जब मांगत रहन 1000 रुपए 500 रुपए धरा देते रहे छोट लड़का हो सुन ली जा चुपचाप रही जा एको शब्द बोले के नहीं बेटा हमरा से कहले हो ना कि कल पे चलो हम बताव तनी तो हमहू जा तनी का कहतवन ठीक बा कुछ बोली जे मत आखिर हमहू सुन ली कि उनकर दिल में का चलत ताटे तब ना ओकरा बाद हमनी के आगे में बात बढ़ाइम जी नहीं बिल्कुल ठीक कहती है बड़ा ऐसा नहीं भौजाई बिया ना कि मिलावत तारी दूसर भौजाई रहली सन तो कि घर बिगाड़ेली सन कि सब हबक के बैठी जाए मैं हमार हो जाओ